आहे बाबा कन्या तिवारी बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो। मंच निमन व्यवस्था निमन एगो तने निमन तने चुनो बाबा धोल मार तो बनी जइबू मम्मी धोनी एबरा हर एक काम में देवता देवी के काम हो गइल बा हां जी लइका ना होखे तब नौकरी ना लागे तब हमनी के तो भखाता नहीं जा बाजी हे भगवान हमारा जेवा लइका हो जाए तो कमलेश देहाती कमल बास कुंवर जी के गौनाई कराए नौकरी लग जाए तो ब्यास लोग के महोत्सव करा दे ना तो पहले लड़का ना होत रहे न तो लोग साधु संत के यहाँ जात रहे के बाबा बियाह भइला ढेर दिन हो गए लड़का नहीं खे हो गोड़वा उठावा तनी जनी उठा न दिया तो बुंडा तब बाबा लोग का कर लो कि भभूत बना के दे दे कह कि लय बचवा ले जा अपना हूं चटी हो मलकिनियों के चटवाई हो बाकी कनवा में कहिलो कि खाली भभूतिए पर विश्वास मत करी हो तने बेर बगर अपन हाथों गोड़ चले माने तिरकर चाटी लगाई है तिरिक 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 लोग कहते कि नौका हो पुरनका हो नौका पुरनका का हो जी पुरन के नया हो जाता और नौ के पुरान हो जाता एगो पुराने बिरहा के तनी धुन मन पर बिया कोनो महारी हो हर गइल बा शिकायत करत कैसे अरे सास मारा तनवा होई अरे नदिया मारा तनवा होई हो मारला हमारा भौजी के बहिनिया तनवा होई हो बिरहा के कोई गो ताल बा पढ़ले बा संदेव बाबा तनी मिर्जापुरिया ताल में हम बजे भाई हां जी देखे ए पकड़ बने जी के अपने के बोला कबा हाथ जोड़े पैया और कोरी सुबीरा नवादारा सदवा दे बना सदवा दे बना भैया गौरी के ललना सदवा दे
नाम बतौले जाए सब है हमने के तने सुविधा हो जाए। आदमी हमारा अशोक चौधरी जी सीआरपीएफ के जवान बानी अब बहुत बहुत रुपया पुरस्कार देने गौरव भैया पुरस्कार दे के गनी हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। दाढ़ी ड्राइवर साहब ट्रैक्टर के ड्राइवर बनी चली भगवान असहिरवा के बनौले रखी है हम भगवान से कामना करो। आज देमुनि जी एगो मेहरारू संभार में नहीं खाया हुआ आतिया ना जी घर जा तो घटल रहता आ गणेश जी के दू गो मेहरारू रिद्धि सिद्धि आज तक खुटपुट ना भइल ना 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 एगो मेहरारू चेंज ला ए का नाम हो नाम राउर का ओके नाम बताएं। अरे तो यही में 10 गो 10 साली बोल देता नहीं का दिक्कत है इतना नोट बड़ भी है ना बताओ ना देखो दे दो खुदरा दे दो 100 रुपए के घड़ी खुदरा के मांगता बाबा कि बिघना हो रवैया हो मंगल के आए करे के गाजीपुर चलो चली तो ताल बदल जाए वो में तनी ताल बदल के तिहाई लगा के मारे ला लो कैसे कैसे कि बिघना हो रवैया हो मंगलो के बाबा हाथी के सोड़ पेट देखम तो आंगनबाड़ी के तसला लेखा बाकी तब बहुत समाज देवता देवी लोग में अग्र पूजा होला कर्मा ने काहे कोनो न कोनो का में विशेष गुण बा यही से हमने के कहंजे कि हमने के भारत कला प्रधान देश हो एकरा में चित्र के पूजा ना चरित्र के पूजा होला अना तब बेढंगा गणेश भगवान के पूजा ना होके के चाहिए बाकी देवता लोग में अग्र पूजा वहां के होला। रात भर बंद न हो तो ठीक ना लगी एगो हुरका पमाई के तनी पचरा गा दिया जाओ यो देश भैया के भी इच्छा बाकी तनी हुरका हो जाओ।